नमस्ते प्रणाम, हम बानी आप सबके छोट भाई प्रकाश कुमार ओझा और हमारा वीडियो में आप सबके स्वागत बा। और अंकुश राजा के गाना आइल बा खुशी कक्कड़ के आवाज में। पहले एक बारी गाना सुनिए अंकुश राजा का कहत रहे गाना में। और बात करी गाना के बाद तो गाना बहुत अच्छा बा। और एकरा में अंकुश राजा ऑफिशियल चैनल से आइल भाई और एकरा में लेडीज काम करे बड़ी खुशी कक्कड़ जन गइले बड़ी साथ में। और यही का कहत रही खुशी कक्कड़ गाना में लेडीज के लाइन का भाई लाइन सुनिए एक बार। और गाना के बात करी तो गाना बहुत केनी काटे लायक नहीं खे। अगर वीडियोग्राफी भी देख सकते हैं एकदम तगड़ा बा वीडियोग्राफी। और ये गाना दिन में शूट कइल बा, बहुत कमाल के वीडियोग्राफी बा। और अगर गाना के बात करी तो गाना में हमार हई लाइन बहुत अच्छा लागल। एक बार हई लाइन सुनी गाना के। और गाना बहुत अच्छा बा। और गाना के अगर नंबर के बात करम तो हम 10 में से 9 नंबर देम। एक नंबर अपन कटौती बा, जैसे केनी में गाना काटे लायक नहीं है। और गाना बहुत हमारा अच्छा लागल। और जे भी अंकुश राजा के फैन बा कमेंट बताई कि गाना ये अच्छा लागल। और चलिए थोड़ा देर बाद मिलत नहीं ऐसे वीडियो में नया लेके। जय हिंद।